पंडित जी ने इस लकड़हारे में प्रत्यक्ष यूं दिखा रख्या है कि अपने धर्म का पालन करने में कितनी मुसीबत, कितनी सच्चाई की जरूरत है। और खासकर इस कविता में अपने आप को प्रत्यक्ष दिखाता है। जी। बिन्ना के सामने लकड़हारा यूं बताता है कि मैं क्या हूं। जी। पंडित जी ने एक एक बात जो है ना, अपने धर्म, यो पूरा किस्सा भाइयों को यूं बताया था ना पिछले वीडियो में कि भाई ये लकड़हारा केवल धर्म का पालन, स्वधर्म का पालन करना। राणी ने अपने धर्म का पालन किया, राजा ने अपने धर्म का पालन किया, बीर मर्द होते हुए। जी। ना तो बीरबानी को त्यागना कोई आसान बात नहीं। बिल्कुल। और वह राज छोड़ के जाना कोई आसान बात नहीं। आजकल की बहू और भी मर्द होता है, सौ मरो। पर गलत करती है क्यों? बोले तो शेरनी थी। राजा ही जाता है, वो 360 और बनाती खत्म। हाँ जी। राज की मालिक बनती। बिल्कुल। लेकिन अपने धर्म का पालन करने में कितनी कष्ट उठाने पड़ते हैं, आड़ै लकड़हारा बताता है बिन्ना। गरीब आदमी निर्धन बंदा, हो पीसे बिन खाली। जी। और आगे के बेरा के के दुख हों, तू किसकी गेल्यां चाली। जी। पहलड़ी कली में बताता है कि मैं तने क्या गलती करी। न्यू तो मैं भी जान गया, तने भाग लिखा लिया खोटा। और उस गोरी का के जीणा हो, जिसका बालम छोटा। भाई, पौणा पीहर सांसरा डोडा, जी। देखे जब हो महरम लोटा। और इसे मरद ते मेल कड़े, जड़े अन्न वस्त्र का भी टोटा। तू बांध कांगणा चा में भरगी, बनड़ी बन के ब्याह ली। ब्याह ली। आगे के बेरा के के दुख होगा, किसकी गेल्यां चाली। चाली, जी। और फिर दूसरी कली में यूं बताता है, बेशक घर ने चाली जा, मेरा कुछ धिंगताणा कोन्या। और जाणबूझ दुख दे बेटी ने, वो बाबल स्याणा कोन्या। जी। नाम गाम और जात मेरी का, उसने मतलब जाण्या कोन्या। जी। और मैं धक्के खाता फिरूं बना में, मेरा कोई ठौड़ ठिकाणा कोन्या। जाणबूझ के तेरा बाप डूब गया। मैं न्यू रोऊं। हैं? मैं न्यू रोऊं, तेरा बाप डूब गया। तू ना, ये तो वो कंगले के संग हाली। मैं रोऊं का के मतलब, क्यों रोऊं था मैं? देखो, मैं तो राजी हूँ। इस लकड़हारे में कह रख्या है, अपनी कविता तो बताओ है, पंडित जी ने बताया कि भाई तने भरतार चाहिएगा, तने घर बार चाहिएगा, लेकिन यूं भी बता रख्या है, गोरी मेरे दुख में तने सिर दिया। ऐसा नहीं, जाणबूझ तेरा बाप डूब गया, तू कंगले के संग हाली। हाँ, या बात। और आगे के बेरा के के दुख होगा, तू किसकी गेल्यां चाली। हम बालकपण में आज तक जो है ना, हैं? आज तक चलन में या न्यू आवे है, मैं न्यू रोऊं तेरा बाप डूब गया, तू कंगले के मैं रोवा तो क्यों? रोवा तो गेले क्यों ले जाए, छोड़ जाए, कोई बांध रखा था? नहीं, वो खुश था। जी। पर वो तो अपनी असलियत बताओ था, अपने धर्म का पालन करे था। लोग जानते ना असलियत को, वो अपनी तरफ से ठोक दी खामखा। जी, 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 जी। मैं न्यू रोऊं, क्यों रोवा भाई? कविता पढ़ के देखो, आगे बता देगा। आगे उसमें नहीं कहे है, वह कहे है कि जब वो हिसाब करा लिया और वह बीना पूछे है कि के करना चाहिए, जब कहे है उसने, अक तेरा ठाडी का जबर नसीब, किसा मजा आवण लग गया ईब। अरे हम तेरे गरीब साथ में हो गए रे गोरी, मेरी गलती का फर्क कढ़ाया करिए। इब दाम हाथ में हो गए रे गोरी, तो बेशक मौज उड़ाया करिए। मौज उड़ाया करिए। हाँ। तो ऐसा नहीं है। जी। हम बचपन में, इब तो ये चाहे विष्णु भी और ढाल गांता हो, लेकिन असलियत ये है, जाणबूझ तेरा बाप डूब गया। तू कंगले के संग घाली, क्योंकि उसके बाप ने घाली। जी, जी। और उसमें गा रखा है, राजा राय सिंह ने सिर बीना का काट्या था। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। और धंगताळे ते गेल्यां करती, मैं बहुत घणा नाट्या था। और तमने ब्याह क्यों ना करवाया भाई, के धन माया का घाटा था। तो पंडित जी ने बतावण में तो घाट नहीं घाली, जी। पर म्हारी समझ में आवे ना बात। हाँ, सही बात। और फिर तीसरी कली में यूं बताता है, बेशक उल्टी फिर जा, मौका सै तेरा गुप्त जख्म सेकण का, और राणी का के काम पलंग ते तले पैर टेकण का। हाँ जी। और बेटी का फर्ज बाप के जिम्मे, जी। देखे लायक बर देखण का। और जाणबूझ तेरा गला घोट दिया, इनने तो और के कह रखी। जाणबूझ तेरा गला घोट दिया, छाती के ढेकण का। जी। और मैं निर्धन कोढ़ी फिरूं दर्जरी, तू बेमाता ने घड़ी बैठ के ठाली। जी। आगे के बेरा के दुख होगा, तू किसकी गेल्यां चाली। जी। और फिर चौथी कली जो उपसंहार की है, पंडित जी खोल के बताता है। साची बात बखत पे कह दे, इसमें के चोरी है। जी। इसमें के चोरी हो, और चोरी करे तो ठौड़ ठिकाणे एक लिकड़न की मोरी हो। मोरी हो। भाई, घोड़ा, जोड़ा, कड़ा, दोसा। ब्याह ते जब चाहिए, जब अन्न वस्त्र, धन माया की बोरी हो। हाँ, या तो गजमून ने अपनी तरफ से घोड़ा, जोड़ा, कड़ा, दोसाला, जब संग में छबीली गोरी हो। और भाई, ब्याह ते आच्छा जब लागे, जब एक धन माया की बोरी हो। कह लख्मीचंद ब्याह बणता कोन्या, भाई, जब तक राखे सै दुखी कंगाली। फिर यो आड़े भी गलत कहे है जी। हैं, और सारी ये ते कहे लख्मीचंद बोला ब्याह ना सजता, सजता लावा है। सजा का के? हाँ। सजा तो कदे भी कोन्या, बणता ही कोन्या। आड़े पंडित जी वो बात कहे है, भाई, ब्याह नहीं कराना चाहिए। जी। बणते का मतलब, कहे लख्मीचंद ब्याह बणता कोन्या, जब तक राखे दुखी कंगाली। ठीक है। भाई, गरीब आदमी निर्धन बंदा हो, पीसे बिन खाली। और फिर एक आगली कविता और सै। और क्याहें की नहीं जरूरत। हाँ जी, हाँ जी, इस तै अगली है। हैं? इस तै अगली है। इस तै अगली है ना? हाँ जी, हाँ जी। पंडित जी ने एक एक बात आड़े भी क्या कहती है, देख बीना। इस कविता में बीना क्या कहती है? भाइयां ने बेरा पट्टेगा, मैं रोऊं सा अक हंसूं था। जी। और क्याहें की नहीं जरूरत, परम शांति, और क्याहें की नहीं जरूरत, रहूं तेरे चरणों की दासी। जी। चाल टुक रस्ता दिखे जा। हाँ, घाटा रहे ना अन धन का, और फांसा कटे विपत बंधन का। मैं बेड़ा खड़ी चंदन का भरपूर, लगा लिए चौगरदे फांसी। यो पौणिया मने खस्ता दिखे जा। यानी आड़े बीना न्यू बतावे है लकड़हारे के, के मने क्याहें की जरूरत नहीं। जब लकड़हारे ने इस पछली कविता में यूं बताया, भाई, मैं ऐसा आदमी हूँ, जी। मेरे पास कुछ नहीं है। हाँ। और तेरे बाबू ने गलती कर रखी। और तू भी रह जा, कोई बात नहीं। जी। मेरा कोई धिंगताणा नहीं। बेशक उल्टी चाली जा, मेरा कोई धिंगताणा कोन्या। जी। और जाणबूझ दुख दे बेटी ने, वो बाबल स्याणा कोन्या। लेकिन आड़े बीना बताती है कि ना डरे मत ना। और क्याहें की नहीं जरूरत, रहूं तेरे चरणां की दासी, चाल टुक रस्ता दिखे जा। भाई तू आगे आगे हो ले, मैं तेरे पाछे पाछे चालूं। जी। घाटा रहे ना अन धन का, अर फांसा कटे बिपत बंधन का। अर मैं बेड़ा खड़ी चंदन का भरपूर। यानी आड़े बीना अपने गुण बताती है कि मैं क्या हूँ। चंदन का पेड़ हूँ, जिसमें खुशबू ही भी और शरीर की निरोगता भी। यो चंदन जो लगाते हैं ना पंडित लोग माथे में, जी। और काना के, कई जगह लगाया जाता है, हाँ जी, सुंडी में लगाया जाता है। जी। यो शरीर की हरकतों को, बीमारियों को भी नष्ट करता है। बिल्कुल, बिल्कुल। इसलिए असली चंदन का टीका लगाना बहुत निरोगता है। इसलिए आड़े बेड़े का उदाहरण दिया चंदन के पेड़ का। मैं बेड़ा खड़ी चंदन का भरपूर, लगा लिए चौगरदे फांसी, जो पौणिया खसता दिखे जा। यानी सर्पों का चंदन के बेड़े में, चंदन के वृक्ष पे जो है ना ढेर होता है। जी। और फिर दूसरी कली बताती है, रूप की घी के सी जोत बळे। जली। रूप की घी के सी जोत जली, मैं रहूं दिन रात हाजरी में खड़ी। अर तने बेपीसे की मिली मजदूर, रूप की घी के सी जोत जली, अर दिन रात रहूं हाजरी में खड़ी। तने बिन पीसे की मिली मजदूर, नौकरी ना देणी खासी। टहलुआ तने सस्ता दिखे जा। हाँ, हाँ, हाँ। आड़े बीना न्यू बताती है, देखो भाई, समझ ले मैं अच्छी तरह से कि तेरे ने क्या है की जरूरत नहीं। तू पत्ते खा के रहेगा तो मैं पत्ते खा के रह लूंगी। जी। तू पानी पी के रहेगा तो मैं पानी पी के रह लूंगी। तने कुछ नहीं करने की जरूरत है, केवल तू मने राख ले। और फिर तीसरी कली में बताती है, सजन तू किस बात ते डरया, और मने लिया आसरा तेरा। इसमें मेरा के रह्या, इसमें के मेरा कसूर? रह्या इसमें के मेरा कसूर? मने तू दे हंस के शाबाशी। जी। यो घर बसता दिखे जा। और फिर चौथी कली में पंडित जी खुलासा करता है कि मैं क्या हूँ। जी। लखमी चंद रटमाला हर की, मिली तने अर्ध शरीरी घर की। जी। और तने बहू मिली इंदर के सी हूर, डरे मतन्या सत्यानाशी। मने तो खसता दिखे जा। या पहले वीडियो कराई तो थी। हाँ जी, हाँ जी, आ ली। हाँ। जी। लेकिन लकड़हारा आड़े यूं बताता है और बीना लकड़हारे का भय दूर करती है कि मैं पतिव्रता औरत कैसी होती और मैं कैसे अपने धर्म का पालन करूंगी। जी। लोगों की समझ में ना आई बात, पंडित जी ने क्या दर्शाना चाहता है, क्या कहना चाहता है। और फिर एक इस तो आगे मेरे ख्याल में एक कविता है और वा भी करवा दे, करवा तो राखी पहले।